संगवारी हो, वर्ग पहेली, क्रॉसवर्ड, शब्द सागर, ये सब एकेच ए, जेन ला ए वीडियो में देखबो। वर्ग पहेली हल करे के फायदा, नंबर 1, आईक्यू लेवल तेज होही। नंबर 2, संपूर्ण हिंदी व्याकरण रिवाइंड हो जाही। नंबर 3, फुल टाइम पास होही। वर्ग पहेली ला हल करना बहुत ही सिंपल हे। एमे दो साइड होथे, एक बाएं से दाएं और दूसर ऊपर से नीचे। शुरू कहाँ ले करना हे? जहाँ समझ आही, जेकर उत्तर पता होही, वहाँ से शुरू करना हे, बाएं से दाएं। तो नंबर 1 हे, ऐसा भूमिगत मार्ग जिसे जमीन की सतह के नीचे की मिट्टी व पत्थर खोद कर बनाया गया हो। भूमिगत मार्ग, तो भूमिगत मार्ग मतलब सुरंग। तो पहला के उत्तर मिल गे मोला सुरंग, सुरंग। अब आगे बढ़ना किसे हे? तीन अक्षर मिल गे, यहीं ले क्रॉसवर्ड बना चलना हे। तो बीच में 2 नंबर हे, रंग अक्षर ले शुरू करना हे, तो ऊपर ले नीचे चलबो। तो ऊपर ले नीचे दे हे 2 नंबर में प्रश्न, वह स्थान या घर जहाँ नाटक होता है। तो नाटक कहाँ होथे? रंग से, र में अंक की मात्रा रंग से, रंगमंच में होथे, और एक होथे रंगशाला। तो दोनों के एक ठो हो सकत हे। तो चलो मैं रंग भर देत हूँ, रंगमंच होही या रंगशाला होही। अब आगे बढ़ना हे, तो आगे के क्रॉस में बनत हे 8 नंबर के प्रश्न, 8 बाएं से दाएं। तो 8 बाएं से दाएं में प्रश्न हे, किसी अच्छी या बढ़िया चीज़ में किसी घटिया चीज़ का मेल। खोट। खोट काला कथें? किसी अच्छी या बढ़िया चीज़ में किसी घटिया चीज़ का मेल, मतलब मिलावट। तो आठवां मिलावट हो सकत हे। चलो, कंफर्म तो नहीं है, लेकिन चलो भर के देखथन, मिलावट। ठीक है, मिलावट। तो अब मिलावट भरा गे। अब 2 नंबर ला फिर से देखथन, ऊपर से नीचे, वही रंगमंच वाला। तो मैं दो शब्द बताए रहें, या तो रंगमंच होही या रंगशाला। तो ला आगे हे तो रंगशाला भराही, ते बिल्कुल सही है। अब देखबो 8 नंबर ऊपर से नीचे, 8 में है मी अक्षर। तो 8 के प्रश्न है, सूर्य, चंद्रमा, हवा, बादल। सूर्य, चंद्रमा, हवा, बादल ला अउ का कथें, एकर पर्यायवाची बताना है। तो टिप जीभ में है, याद नहीं आत हे, मिल्की वे कुछ कुछ बोलथें। चलो, नहीं मालूम तो आगे बढ़थन। नौवां प्रश्न देखथन, नौवां नंबर देखथन, ऊपर से नीचे, काबर नौवां में व भराए हे, तो 9 ऊपर से नीचे, मुख या चेहरा। व से का बोलथें? व से मुख, चेहरा, मुखौटा, व से, ये भी नहीं मालूम, छोड़ो। अब आथन में ट भराए हे, तो ऊपर से नीचे 6 नंबर ला देखथन। तो 6 नंबर हे, दो पहियों की एक खुली गाड़ी जिसे एक घोड़े द्वारा खींचा जाता है। सिंपल है। घोड़ा गाड़ी टमटम, ट भराए हे, मतलब टमटम भराही एमे, टमटम, टमटम। ठीक है, अब देखथन छठवां, बाएं से दाएं। स्पेन में मनाए जाने वाले पर्व टोमाटीना में इस फल या सब्जी को एक दूसरे के ऊपर फेंका जाता है। स्पेन में मनाया जाने वाला एक पर्व टोमाटीना। एक मूवी में देखे हों मैं एला, ऋतिक रोशन के मूवी है, याद नहीं आत हे, टमाटर फेंक के एक दूसरे ल मारथे। तो एकर उत्तर हो जाही टमाटर, 6। टमाटर। अब 3 नंबर देखथन ऊपर से नीचे, काबर के बीच में मा भरा गे ने। तो 3 नंबर है ऊपर से नीचे, बराबर एक सा। तो बराबर एक सा मतलब समान, स मा समान। ठीक है, अब एक याद रखने वाली बात जो मैं आप मन ल नहीं बताए रहें, जो हर प्रश्न के आखिरी में कोष्टक में जो अंक है, ओतकी अक्षर के शब्द भरना है, राइट। अब भरथन चौथा प्रश्न ऊपर से नीचे ला। तो चौथा ऊपर से नीचे है, विष्णु के चौथे अवतार, चार अक्षर में। विष्णु के चौथे अवतार गिरधर, नटवर, नहीं, नरसिम्हा। तो चौथा भराही नरसिम्हा, नर सी, सिम्हा नी, सिंह, नरसिंह। अब देखथन चौथा बाएं से दाएं। जो शाश्वत ना हो, नष्ट होने वाला, क्षणभंगुर। शाश्वत ना हो, नष्ट होने वाला मतलब नश्वर। सिंपल हे बहुत। अब पांचवा ऊपर से नीचे देखबो। पांचवा ऊपर से नीचे र भराए हे, तो गर्द या धूल, धूल ल का कथें, रज, रज कण बोलथें, तो हो जाही रज। ठीक हे, अब कति ले भरना हे, 10वां में बीच में भराए हे, तो 10वां ला देखथन। 10वां बाएं से दाएं, माया का बंधन, मोह माया हो सकत हे। चलो, मोह, मोह तो भराए हे, माया हो सकत हे, थोड़ा कंफ्यूजन हे, मोह माया हो सकत हे। चलो ऊपर से नीचे देखथन, वही 10वां ला। 10वां ऊपर से नीचे, तीव्र ज्वर है जो कुछ सप्ताह तक बना रहता है, छोटे दानों के चेचक। एक तीव्र ज्वर, म से तीव्र ज्वर, एक ज्वर होथे ना, मोती झीरा, ठीक, मोती झीरा। अब 13 नंबर बाएं से दाएं देखथन, काबर दो अक्षर मिल गे ने, म अउ ती, 13। विदर्भ देश के राजा भीमसेन की पुत्री, भीमसेन की पुत्री तो नहीं मालूम, राजा नल की पत्नी, हाँ, ये मोला मालूम हे। राजा नल की पत्नी ला देवमती, नहीं, नहीं, दमयंती, दमयंती, बिल्कुल राइट। अब 17 देखथन, बाएं से दाएं, संकोच, हिचक, झिझक, झिझक। 11 ऊपर से नीचे देख लेथन, एक अक्षर भरा गए हे। 11 ऊपर से नीचे होही आज्ञा अग्नि, का गए हे? अग्नि, अनल, पावक, पावक होही, पावक। अब 10वां देखथन, 10वां माया का बंधन, मोह माया तो नहीं होय, मोह पा आगे, लेकिन मोह पा से कुछ शब्द मोला याद नहीं आत हे। 14 देखथन, बाएं से दाएं, तो बगुला नामक पक्षी, वक, अब देखथन 12 नंबर ऊपर से नीचे, शंका या संदेह, शक। तो 10 नंबर जो पता चल गे, मोहपाश, ये मोला नया शब्द सीखे मिलिस। अब देखथन ऊपर से नीचे 18 नंबर, काबर कि झ अक्षर आहे। पहाड़ों आदि में ऊंचे स्थान से नीचे गिरने वाला जल प्रवाह, झ से झरना, सिंपल हे। अब बाएं से दाएं 19 नंबर, दो अक्षर भरा गए हे, रार। तो 19 नंबर हे झगड़ा, विवाद, खटपट, वाग युद्ध। रार मतलब तकरार, 19 हो जाही तकरार। 19 ऊपर ले नीचे, त में आए हे, सूत कातने के लिए चरखे में लगी लोहे की वह सलाई, जिस पर कता हुआ सूत लिपटता चलता है। त से सूत कातने के लिए चरखे में लगी लोहे की वह सलाई, नहीं मालूम, नहीं मालूम तो आगे बढ़ जाना है। 23 नंबर में एक ना भरा है, तो 23 देखथन। नाग या सांप की मादा, बाएं से दाएं तीन अक्षर में, नाग या सांप की मादा नागिन, बहुत ही सरल रहिस। 20 नंबर ऊपर ले नीचे देखथन, ना भरा है बीच में। 20 नंबर है धिक्कार, भर्त्सना, ऊपर से नीचे तीन अक्षर में, ना है बीच में। उत्तर में कंफ्यूजन रही तो बनाना है वाक्य। उत्तर में अगर कंफ्यूजन रही तो बना कर देखना है वाक्य। चलो वाक्य बनाथन। मोला धिक्कार हे, मोला अपने आप पे धिक्कार हे, मोला लानत हे। ठीक, 20 हो जाही लानत। 24 ऊपर से नीचे हो जाही दो अक्षर में, बीज के अंदर का गुदा, का होथे? बादाम, नहीं, गी अक्षर में, बीज, गीज, नहीं मालूम। तो 26 बाएं से दाएं देखथन, दो अक्षर में, रिवाज, परंपरा, रीत। हाँ, अब जो 24 मिल गया हमन ला ऊपर से नीचे, बीज के अंदर का गुदा गिरी, बादाम बोले रहे, गिरी ल नहीं बोले रहे। ठीक, अब कोई भी उठा के देखथन, चलो देखथन 21 नंबर। 21, अचानक सहसा, चार अक्षर में। अचानक मतलब यकायक हो सकत हे, एकाएक भी हो सकत हे, कंफ्यूजन हे। तो ऊपर से नीचे 21 देखथन, तो ऊपर से नीचे 21 में है, मुहावरे को पूरा करें, खाली जगह में भरना है। चोटी का जोर लगाना, याद आ गे, एड़ी चोटी का जोर लगाना। तो 21 हो जाही एड़ी। अब 21 बाएं से दाएं हो जाही अचानक, सहसा, मतलब यकायक या एकाएक, अभीच बता रहे हैं, तो एकाएक, एकाएक, एकाएक। 22 ऊपर से नीचे, दो का आधा, दो का आधा एक। 25 बाएं से दाएं, क से, कलापूर्ण रचना, श्रेष्ठ कृति, चार अक्षर में, सिंपल कलाकृति, कलाकृति। और 16 ऊपर से नीचे देखथन, 16 ऊपर से नीचे हे, सूर्योदय, प्रभात, छौंक, बघार, सब्जी आदि में बघार। सब्जी आदि ला बघारथन, तेला का कथें? छौंक, छौंक तो कथें, बघार भी कथें। का कथें, का लगाना कथें? तड़का लगाना। तो 16 हो जाही तड़का। बिल्कुल राइट। 15 बाएं से दाएं देखथन, बीच में त हे। भारत के एक उद्योगपति का प्रथम नाम, उद्योगपति मतलब बिजनेसमैन। त हे मतलब मित्तल, नहीं, मित्तल तो नहीं। प्रथम नाम टीप जीभ में हे, रतन टाटा। तो 15 हो जाही रतन। बिल्कुल सही। अब आठवां, एक ठो बस जगह बच गे। आठवां ऊपर से नीचे, सूर्य, चंद्रमा, हवा, बादल, मिरर, मिलर, मिल्की वे, नहीं, मेहर, मिहिर, याद आ गे, मिहिर। आठवां हो जाही मिहिर। तो संगवारी हो, पूरा कंप्लीट हो गे। ये सीखे बर मिलिस कुछ नया शब्द, जैसे कि सूर्य, चंद्रमा, ये सब ला कथें मिहिर, मुख या चेहरा ला कथें वदन, मोह माया ला मोहपास, नया शब्द। और एक चरखा में लपेटने वाला सवाल आ रहिस, तो ओकर उत्तर है तकला। ठीक है संगवारी हो, मिलथन नया वीडियो में।